जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल मुंशी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करता हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, अब हमन ला यहाँ आए हन, हमर मइके माय पलारी आए। हम लोग आज जात हवन हमन हा घर। तो संगवारी हो, आज जात हन घर, अतका दिन होगे, एक महीना कैसे बीत गे पता नहीं चलिस हे। काबर कि माँ बोले रहिस हे कि एक डेढ़ महीना रहि के आबे कहिके, अउ हो चुके जैसे लगथे संगवारी हो, काबर कि मैं 13 तारीख को आ रहे हूँ, फिर एदे 13 तारीख बीत गे, आज 19 तारीख हरे, ऐसे तैसे करके हो जाथे संगवारी हो। तो मस्त बढ़िया एदे मइके में रहे हन, एंजॉय करे हन, छट्ठी वट्ठी हे इसे करके, घर के पूजा हे इसे करके रुके रहे हन संगवारी हो अतना दिन तक ले। अब मस्त बढ़िया हो चुके हे पूरा। अब घर एकदम सब सगा वगा मन ना चल दिस, त एकदम खाली खाली अजीब से लगत हे, रहे के भी मन नहीं लगत अब तो। कब जाऊँ ऐसे लगत मोला भी, ठीक है। तो मस्त बढ़िया हमन भी तैयार हो चुके, तो सब सगा मन चल दे संगवारी हो। अब हमू मन जाबो, काबर कि सब झन चल दिस। अब बल्लू जी ह अपन साला मन के बोलिस हवय कि रुक ना जीजाऊ, रुक ना करके, तो 2-3 दिन अउ रुके हैं संगवारी हो। तो चलो, हमर उनके बैग पैक हो चुके हे, बल्लू जी तैयार होवत हे संगवारी हो। अउ घर में कोई नहीं है, एकदम सासान लगत हे, लइका वइका मन सब चल दिस। तो सब पैकिंग वैकिंग चलत संगवारी हो, एदे कपड़ा लत्ता मन के बहुत अकन एती बर परे हे दे, ठीक है। एदे हो गे ना जी, तो बल्लू जी ओदे हो गे हे, अपन सामान मन ला पैक करत हे। अब तो एदे बल्लू जी एती बर पाहे मोर भैया अपन भांचा ला जाती बिराती पा लेथव कहिके, ठीक है। ओती बर भाभी बैठे हे अउ दीदी ह, अउ ओद मोर बड़ी माँ ह अभी खात हेवय बासी। का साग हो? मुरई भाजी। तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, ए हरे मोर बड़ी माँ, अउ देखो के बज गे, 1:30 बज चुके हे, अउ बड़ी माँ अभी खात हे बासी। ना वो ठंडा के दिन में कोन बासी खात हे? ओ दे माँ, याद है, ठीक है। तो सब झन ए दे, तो मोर बेटा ल मैं दहा ते धराबे। सब झन ए दे, इही जगह हबे, जात हे कहिके। अउ बड़ी माँ अपन नाती ल दत पैसा। ओकर पैसा ल मैं धरा। अरे बल्लू जी हा, माँ हा पाहे बाबू बेटू ला, तो बैग ला धर के भूमि रेडी है। मंगात हव, ए दे देसने वाला रिठा, ओकर हाथ में भी बांधा है ना भाभी? हाँ, छोटे वाले। बस ए दे, बस, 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 बस। हाँ, ओला नहीं लागे, अब नहीं लागे। अब छोटे वाला भी। वो तो हो जाही ना, अब लागे वो हा। रिठा। ए दे बड़ी माँ खउवा भेजवा है मोर बर। फल्ली, पेम, खजूर, सेव, संतरा। आए दे दीदी बैठे हे, पिंका दीदी आए दे। देख ना हो, एकरे अरे हो यार, ए मोर बड़े भाभी जो करे। हाँ। ठीक है, तो ए दे। ए हरे मोर भाभी, ए हरे मैं छोटे वाला भाभी। हाँ बेटी, हाँ बेटी। तीसरा नंबर के कर बहनी छोटे। ए हरे बड़े भाभी, अंदर घाम माने दिखत अच्छा से। ठीक है, ए हरे। जय जोहार, संगवारी हो, मैं यहाँ फल्ली लेगे बर आए हूँ। तय फल्ली लेगे बर आए संगवारी हो। हाँ। हाँ, गाजर बेचत हूँ। अउ गाजर वाजर बेचथे संगवारी हो, अगर आसपास के होहा त पक्का ले बर आहा, मोर भाभी अब्बड़ सस्ता लग। तो मीठा है। काय है गाजर हा? गाजर हा, फल्ली हा, बटरो है ना, मस्त। हाँ, यार, छोटे भाभी। तो सब झन मस्त बढ़िया बाबू ला पावत हे, जा देखी के। और बेटा? हाँ, ए पा ठीक है जी, पर वही में होही ना गरम, जर वर भीजे। हमन जाए बर रेडी हो चुके हैं। ये दे बाबू बेटा, ठीक है, पिंका दीदी, भाभी भाभी सब झन हे छोड़े बर। तो जात हन संगवारी हो अब हमन ह। इहाँ तो कतने दिन ले रही मइके में, मइके से कभी जाएच के मन नहीं लगे, हमेशा रहेच रहे के मन लगथे संगवारी हो। पर कैसे करबे, अब शादी हो गई तो अब एक गाना है नहीं, बेटी जनम तो सगाई, तो सही में संगवारी हो सगाच हरन, कतको दिन ले रही जान मन भर बीच नहीं करे। तो जात हन संगवारी हो अब हमन ह। जात हन वो, बाय। आओ। संगवारी हो, ए दे हमन निकल के जाए बर। 1:30 बज चुके हे संगवारी हो, अब जात हन, काबर कि थोड़ा देर धूप रही ना, तो धूपे धूप में जाबो। घाम वाम रही त मस्त बढ़िया, अइसन ज्यादा ठंडा नहीं लगी बाबू भी ला। अउ हमू मन ला करके अपने क्रिसमस स्वेटर ला पहिन लेव संगवारी हो। तो अभी तो हमन निकलत हन रायपुर के लिए। काबर कि थोड़ा दूर ही बस बचे हवय। अब बल्लू जी हमला रिंग रोड कोती ले नहीं लानिस हवय, शॉर्टकट लइस हवय। तो ये दे मोर बेटा उठ गे हवय, बात तो करत हवय मन से, तो मुस्कुरात हे मोर से बात करत करके। तो ठीक है संगवारी हो, चलो चलथन, सब झन इंतजार करत हे कितना टाइम आही, कितना टाइम आही, कितना बार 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 कॉल करत बेटू। तो ठीक है संगवारी हो, चलो चलथन घर। संगवारी हो, हमन फाइनली देखो हमर घर के थोड़ा दूर में आ चुके हवन। बेटा, हाँ, चलो घर जाके पियेंगे अब। आते के बताही तानू, हाँ। हाँ। तो संगवारी हो, ए दे हमन घर आ चुके हैं ना। दीदी मन ह शायद वहाँ दे हवे गेट मेरा। भैया जी निकलत हे। तो संगवारी हो, हमन ह घर आ गेन। अउ बाबू ला तानू ह खिलात हे, एकदम एक्साइटेड हो गे रहिस हे, चाची कब आहू, कब आहू कहिके। वही सबसे ज़्यादा खुश हे घर में, सब झन खुश रहिस संगवारी हो, लेकिन तानू सबसे ज़्यादा रहिस हे। तो संगवारी हो, फाइनली हमन घर आ गेन न जी। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा ठंडा लागत हे, हाथ में एकदम कपकपी छा गे हे। जल्दी का निकलेन 1 बजे, फिर भी से ना वहाँ दे आराम से आयन, बेबी ल पकड़ेन करके ना, तो 4:30 हो चुके संगवारी हो। पर ठंडा लगना एकदम स्टार्ट हो चुके हे। तो अपन घर में आके बहुत अच्छा लगा है, रूम में आके एकदम सुकून मिलथे, नहीं तैसने। तो बहुत अच्छा लगा संगवारी हो। तो मैं ये वाला वीडियो ला यहीं तक रखता हूँ संगवारी हो। मोर वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू, और अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और सब्सक्राइब, भर भर के सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, जब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।